अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। म्यूजिक डायरेक्टर शशि सिंह, डीजे मुकेश चकिया। बिना उतरा गेला उ तोरा माल के बच्चा महीना में हवे ही साल के। अरे सुना भई, बिना उतरा गेला उ तोरा माल के बच्चा महीना में हवे ही साल के। बात पूछला तो बाबू हमरा पासे में हो। अरे दे तो फोन तनी बाबूजी के दे तो। हाँ बेटा बोला का हाल समाचार बा। हाँ बाबूजी प्रणाम करत हई। हाँ खुश रह बेटा खुश रह। का बोला हो पापा, अरे सुन्नी हो मालवा के शादी होत हई। कौन मालवा रे जेकरा चलते तारा के पीट के बाहर भेजनी। हाँ पापा सही पकड़ला सही पकड़ला। हम ना रहे बारा, हमार टिकट कटा दया दे आवत हई। हे पापा सुननी हो मालवा के शादी यही बैसाख में बा। अब हम नहीं रहे बाहरा, टेंशन माथ में बा। डीजे मुकेश चकिया, रिकॉर्डिंग बाय शीला फिल्म्स। डीजे मुकेश चकिया, जगिया से हम सुनले बानी तबे से फोन लगाइले। गाँव में के करो शादी होला ओकर खबर पहुँचाइले। हे बाबू तनी पैसा भेजा दा, नहीं तो टिकट कटा दा। बड़ा रुआ तनी लोरे हमरा आँखों में बा। हो पापा ई कुल काम ठीक ना होत हवा। कौन काम रे बुड़बक। अरे हमरा के झूठ बोल के आ बाहर भेजा दिलऊ। हम अबे आवत हई। हे पापा सुननी हमारा के शादी यही बैसाख में बा। अब हम नहीं रहे बाहरा, टेंशन माथ में बा। डीजे मुकेश चकिया, टाइगर सुजीता उपेंद्र पिया कर बात कहिले साचे हो। सारा कुछ खत्म हो जाई, घेवड़ा छिली हो पाछे हो। आजे गाड़ी हम भरतानी कि तोहरा से साफ कहतानी। हमें घरे आवे दे पूरा हाथों में बा। अरे हो पापा हम घरे आवतने, हम शादी करबो। रे ससुरा अभी तोहार बियाह करे वाला उम्र थोड़े न हो। हाँ तारा बुझा थोड़े न हवा। हम 2012 से तैयार होके बैठल बानी। अगर शादी ना करैबा तो तहर मोछ ढहवा देम समाज बीचे। हे पापा सुननी हमारा के शादी यही बैसाख में बा। अब हम नहीं रहे बाहरा, टेंशन माथ में बा। शीला रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। कॉन्टैक्ट नंबर 91 23 12 12 58।